ख़बर के ॾियूं पिया नाज़रीन त मुबारकपुर में उरड़ी सबबि वधीक हिकु ॿारड़ो फोत थी वियो आहे। हुन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मराठी जो रिपोर्टर एहसान मस्तोई। जी एहसान, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, मुबारकपुर ऐं भरपासे में उड़ी जी विबा ख़तरनाक सूरत-हाल अख़्तियार करे वरिती आहे, जंहिंखे रोकण लाइ सिहत खाते सां लाॻापियल अमलदारनि को तहरीक न वरितो आहे। जंहिं करे ॿारनि जे फौत थियण जो सिलसिलो जारी आहे। अॼु बि उड़ी जी विबा हिकु मासूम नींगर खां हयाती खसे वरिती आहे। मुबारकपुर लॻ ॻोठ दीन मोहम्मद टावरी में 3 वरियनि जो मासूम नींगर काशिफ वलद गुलाम अब्बास टावरी उड़ी जी विबा सां झेड़ींदे फौत थी वियो आहे ऐं फौती मासूम ॿारड़े जे वारसनि में कोरा मसल आहे। तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त उड़ी में मुब्तला ॿारनि ऐं फौती ॿारनि जो जेको अंग आहे उहो 16 थी वियो आहे। इलाइक़े अंदरि सवे ॿारड़ा उड़ी में वरितल आहिनि, जॾहिं त मुतासिर ॻोठाणनि जो इहो पिणु चवणु आहे त सिहत खाते जे लाॻापियल अमलदारनि खे इतलाह करण बावजूदि का टीम न पहुती आहे। नई ॻोठ जे ॿारनि खे उड़ी खां बचाव जा वैक्सीन थी सघी आहे। मुतासिर ॻोठाणनि वज़ीर आला सैयद मुराद अली शाह ऐं सिहत खाते जे आला अमलदारनि खे अपील कई आहे त ख़ुदा असांजे ॿारनि खे वैक्सीन कराई वञे जीअं संदनि ज़िंदगी बची सघे। जी ठीकु आहे एहसान, अपडेट करण लाइ तव्हांजी महिरबानी।